الحمد لحضرة الجلالة والصلاة والسلام على أفضل الرسالة وعلى آله وصحبه الذين هم أهل الفضل والعدالة. أما بعد، فقد قال الله تبارك وتعالى: أعوذ بالله من الشيطان الرجيم، بسم الله الرحمن الرحيم. أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون. وقال النبي صلى الله عليه وسلم: خيركم من تعلم القرآن وعلمه، أو كما قال عليه الصلاة والسلام. انتهائی واجب الاحترام حضرات مسلمانانو او د مسلک اهل سنت والجماعت سره تعلق لرونکو، السلام علیکم ورحمۃ اللہ تعالی وبرکاتہ. یقینا مولانا سے محترم تاسو ته د قرآن په عظمت او د شان ابو بکر صدیق رضی الله تعالی عنه حوالے سره ډیر خوندور او بهترین بیان وکړو. لیکن زه د ټولو نه اول حضرت مولانا مفتی محمد یونس قاسمی صاحب او هغه شاګردان او جمله اساتذه کرامو ته مبارکباد پیش کوم چې تاسو دغه په دې پرفتن دور کې تاسو دغه ماشومانو ته بهترین تربیت وکړو. په دې پرفتن دور کې چې یو طرف ته د ظلم او د جبر هغه تیارې راخورې دي او بل طرف ته د هغه جهالت هغه تیارې نه دغه ماشومان تاسو د قرآن او د حدیث هغه روشنایي باندې د دوی دغه زړونه دا منور کړله. یقینا دا ډېر زیات محنت او کوشش غواړي. محترمو، مونږ ته خو داسې ښکاري چې دغه ماشومان او دغه بچي دوی په مدرسه کې ډېر په اسانه باندې دا قرآن زده کوي. لیکن محترمو یاد ولرئ چې دغه قرآن مجید دپاره کم قرآن مجید نن ما او تا دلته لولو، کم قرآن مجید ما او تا تلاوت کو. محترمو، دې لپاره پیغمبر علیه الصلاۃ والسلام ډېر قربانیاں ورکړې. دې لپاره کبھی میرا پیغمبر میرے اور تیرے ایمان کے سلامتی کے لیے، میرے اور تیرے اس قرآن کے حفاظت کے لیے، ہمارے عقیدے اور ہمارے توحید کے حفاظت کے لیے رب کعبہ کی قسم پیغمبر کبھی خندق کے میدان میں جاتا ہے، کبھی احد کے میدان میں جاتا ہے. میرے واجب الاحترام کبھی بدر کے میدان میں جاتا ہے. وہ کفار کا مقابلہ کرتا ہے، ظلم کا مقابلہ کرتا ہے. ان ظالموں کے خلاف وہ تلوار لے کر اپنے آپ کو اور اپنے صحابہ کرام کو میدان میں لا جا کر جام شہادت کے لیے میدان میں حاضر ہو کر قرآن کا دفاع کرتا ہے، توحید کے پرچم کو بلند کرتا ہے. ہم اور آپ کو دین پہنچانے کے لیے بیشمار صحابہ قربان ہوئی ہے. میرے دوستو، رب کعبہ کی قسم اس قرآن کے لیے، اس دین کے لیے، اس دین کے لیے بیشمار صحابہ قربان ہو گئے. حتیٰ پیغمبر کے چاچا حضرت حمزہ رضی اللہ تعالی عنہ کے بدن کے ٹکڑے ٹکڑے ہو گئے. اپنے بدن کا، اپنی جان کا نذرانہ پیش کیا، قرآن کی حفاظت کی، دین کی حفاظت کی، توحید کا پرچم بلند کیا. مجھے اور آپ کو پیغام دیا: مسلمانوں، دین کے لیے اپنے آپ کو قربان کرو، لیکن اس قرآن کی حفاظت کرو. کریں گے نا انشاءاللہ؟ نہیں، ذرا زور سے کریں گے انشاءاللہ. اس کریں گے ذرا زور سے. محترمو، دا قرآن حفاظت دانے دے چطور پلاس کی واقع جہاد وکا. دا قرآن حفاظت دانوی چی جہاد میدان تلاشی. دا قرآن اہم حفاظت اور یہ بہترین نتیجہ دا قرآن چی عوام تمیلاوی کی حقیو عجیبہ دا. محترمو، تاسو کو رہی چکل دی ہندوستان پر سرزمین باندھی یو طرف تا دی جہالت اور دا ظلم اور دا جبر دا قانونو، بل طرف تا ہم تک کشان دی طلباء کرام دا دین اسلام خدمت کول اور دا قرآن مجید درس پہوے. لیکن دا کافرانو حالیو چی سمر مدارس اور سمر مساجد چی محترمو آگین دا قرآن مجید را غور کر یو دریاب تے وہ غرزولا. یو مسلمان عالم ہاں کافر کا مخامت شو: ارے ظالم، کیا کر رہے ہو؟ قرآن کو سمندر میں کیوں پھینکا؟ قرآن سمندر تولے غرزوی. آگا جواب ورکئی: ہم
इसका नाम व निशान मिटा देंगे। हम कुरान खत्म हो, दीन ब खत्म हो, तौहीद का परचम बगरसो। अबा आलिम मत जवाब और गए, अरे जालिम, रब्बे काबा की कसम, कुरान को समुद्र में फेंक दोगे, लिखे हुए कुरान को खत्म कर दोगे। मेरे साथ चलो काफिरो, कुरान दी वगरसोला दीवान दी दीन खत्मी की द तौहीद पर चलने वगरसोले नगराशा। अब काफिर जान सरावस्तो खपलियो लस्का लमाशुम, अब काफिर तमखमख वदरो, अब माशुम तवाई बेटा कुरान को पढ़ो। माशुम कुरान शुरू करना, अलिफ लाम मीम ज़ालिकल किताब ला रैब फीह, हम धारेंगे तो कुरान मजीद तिलावत शुरू करना। अब आलिम मत जवाब पर गए, ए अंग्रेज, ए काफिर, रब्बे काबा की कसम सुन लो, आज तक जिस तरह अबू जहल ने कुरान को खत्म नहीं किया, जिस तरह कैसर और किसान ने कुरान को नहीं मिटा सका, जिस तरह तेरे आबा व अजदाद मिट गए, कुरान बाकी रहा। सुन लो, जिस तरह तुमने कुरान को समुद्र में फेंक दिया, रब्बे काबा की कसम, तो कुरान समुद्र तो वरसोलो सरा कुरान न खत्मी की, रब्बे काबा की कसम, इस कुरान को तो तुम खत्म कर दोगे जो लिखा हुआ है। लेकिन याद रहे, इन बच्चों के सीने से कोई माई का लाल कुरान नहीं निकाल सकता है इंशाअल्लाह। इंशाअल्लाह चेस्ता सो आवाज़ों पर कोरोना तरह से सम पचवा इंशाअल्लाह। क्या से होता सम पचवा क्या मशरान हुए पचवा है सोच कुरान से मेरा मोहब्बत करी पचवा इंशाअल्लाह। सम पचवा जाच कुरान से मेरे पचवा है मुहतरम याद हो रही द कुरान अज़मत बड़ी से मुहतरम का सुका बेहतरीन अंदाज के बयान को। लेकिन मुहतरमों, द पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम मकाम द टोल अंबिया व आला, द कुरान मकाम द कुरान मकाम टोल किताबों व आला और जमा उसका मकाम हम मखकिने टोल उम्मतों व आला दे मावता तो हम पकार दे। बोले से मुहतरम ओ फरमाए कि मखकिने अंबिया किराम हम द उम्मत की द पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम द उम्मती के दो अर्जो तमन्ना करो। लेकिन मुसलमाना मावता हर उम्मतियान लो द पचावन दिच पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम नाज और फखर कवल मावता हर उम्मतियान लो चिपकुम उम्मत की उम्मती के दो दफारा अंबिया किरामो अर्जो तमन्ना करेगा मावता हर उम्मतियान लो तकुम उम्मत ईमान द सलामतिया दफारा तकुम उम्मत द जहन्नम न द बच के दो दफारा तकुम उम्मत द जन्नत दा दाखिलवनो दफारा पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम मैदान की जंगी की काफ मुबारक शहीद की गई द सहाबा किरामो द बदन टुकड़े टुकड़े की गई द शहादत जामुन उसका भी मुसलमाना माता चिकल क़यामत पर उसबान दे पैगंबर तमखा मखशो सहाबा तमखा मखशो अकादरीन उलमा दुबन तमखा मखशो माता बस जवाब को माता द कुरान द पर कब कुर्बानियां निवर करे दे मुहतरमो सिर्फ द कुरान अज़मत बयानवल सिर्फ तकरीर आवरिदल सिर्फ स्टेज तकरीर कवल दा हिस माना न लरी बल्कि द कुरान दा आवरिदल और द खपल जन और कानून और ज़ाबिता जोड़वल और बदी कुरान बंद अमल कवल दा द कमाल खबर द मुहतरमो द कुरान अज़मत दीर ज़ियादत है। हमेशा उलमा किराम में होता तो फरमाई अल्लाह शा जहन्नम शा जन्नत शा दोज़ख शा कुरान तुम्हें आला किताब है हर चाहता पता है। लेकिन जमा उसका मुसलमाना जमा उसका अमल सशु मावता तहाग पैगंबर उम्मतियानियो कुन पैगंबर जिहाद पर मैदान की जंगी दला मावता तहाग पैगंबर उम्मतियानियो कुन पैगंबर साहबो तो कुरान दिफा दपारा खपल जान नजराने पेश करे हो मुहतरमो मावता हर साहबी तो बस जवाब रखो कल क़यामत पर उस्मान दी बिलाल हबशी मावता गिरवान नवन से ऐद मोहम्मद उम्मतिया तो कुरान दपारा तौहीद का परचम बुलंद वाला दपारा जमा पढ़ना शुरू की हथकड़ी हुई जमा पद लगान की जंजीरों जमा पख्तू की जंजीरों मुसलमाना तो कुरान दपारा बमा जुल्म के शोयो मुसलमाना माता ता पिंजल सोकाल मक्की दा
करना। आज हम देखें, हमने कुरान को भी छोड़ा, हमने दीन को भी छोड़ा, हमने इस्लाम को भी छोड़ा, हमने मोहम्मदी अरबी को भी छोड़ा। वो मोहम्मदी अरबी जो कयामत के दिन भी नफ्सी नफ्सी के बजाय वो मोहम्मदी अरबी उम्मती उम्मती का नारा लगाएगा। अगर रब्बे काबा की कसम सबसे कयामत के दिन कयामत पर उस्मान दी तुमरा तकलीफ लम्हा कयामत पर उस्मान दी वो कम चंद लम्हा आदमी कल च पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम का उम्मती और डला हादा होजी को सर पर तरफ बांध रवान में मोहतरमो चिकला द पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम का उम्मती और डला पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम का मखामख कारशी और होजी को सर तरफ रवान शी पन्नी मदार की बाब हाँ कसान वापस खड़े शी। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाई सबसे गमज़दा लम्हा वो होता है जब कयामत के दिन मेरे उम्मत के वो लोग जिन्होंने कुरान को छोड़ा था, जिन्होंने दीन को छोड़ा था, जिन्होंने अहादीस को छोड़ा था, जिन्होंने जो अमल भी किया था वो अपने रियाकारी के लिए किया था। सबसे बदतरीन लम्हा वो है मेरे और तेरे लिए जब हम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ रवाना हो जाए और वहां से हमें और आपको मना किया जाए और पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम की मुलाकात और हौज़ कौसर नमा और तमारून से मुहतरमो दीन बल द अफसोस मकाम बवी बिल्कुल बनेवी माउता द पकार दे जो कुरान सिर्फ अखबल बच्चों बांधी हुए ना बल्कि पदर कुरान अमल का दाद कमाल खबर हुई। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाई आखिर ज़माने की दा कुरान बदा मरे नफकत न गुर्जीगी दा कुरान दा हक नफकत बन कीगी। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम दा खबरी मतलब दाओ कुरान वहीद के बाहम देर शे दा कुरान मुस्तुल के बाहम देर शे बेहतरीन अंदाज की तिलावत बाहम शे। लेकिन अफसोस कुरान पर अमल करने वाले बहुत कम होंगे, कुरान पर अमल करने वाले खत्म हो जाएंगे और ये कयामत की निशानी में से एक निशानी है। मेरे दोस्तों रब्बे काबा की कसम मेरे और आपके लिए जिब्राइल नहीं उतरेगा, मेरे और आपके लिए मोहम्मद अरबी वापस नहीं आएगा। यही मुफ्ती साहब है, ये कुर्रा हजरत है, इनसे कुरान पढ़ो और इस कुरान पर अमल करो और आगे दूसरे लोगों को पहुंचाओ ताकि हमारे दीन की भी हिफाजत हो जाए और हमारे ईमान की भी हिफाजत हो जाए। तौबा करें इंशाअल्लाह मुहतरम, तौबा करें इंशाअल्लाह। पढ़ा कुरान पढ़ेगा खिदमातों की किस्म किस्म तकालीफ अमराजी मुहतरम हो अगर तकलीफों ने हम बर्दाश्त करे मुहतरम हो सिर्फ द चैन और राहत तलबगारी बना को द कुरान दफारा संगच बिलाल हबशी पखपल जान वाली तकलीफ दे रहे हम दारंगी जमुन अकाबिरीन हम द कुरान दफारा देर ज्यादा मेहनत और कोशिश करो बेखुसूसन उलमाए देवबंद आखिर ने खबर मुहतरम हो द चावासिता कुरान सर राशि द चावासिता दीन सर राशि हर किस्म तकलीफ बर्दाश्त शवी आगे धन्ना ईमानी कुव्वत ज़्यादा शी आगे धन्ना ईमानी हरारत ज़्यादा शी। हजरत अहमद अली लाहौरी रहमहुल्लाह को अंग्रेज ने पकड़ लिया, उनको बर्फ पर लटाया गया। अहमद अली लाहौरी से आगे जमाने की ज़ईफ हो कमजोर हो बीमार हो अंग्रेजान वनी वाला आगे अहमद अली लाहौरी से यकबार बांधी समले वाले की किस्म किस्म तकलीफ और कवले की अहमद अली लाहौरी से बेहोश थे आगे तकलीफ का वजह बेहोशी हालत पर बांधी जारी शो कल होश की राह है। अंग्रेज वाले जवाब पर गए ए लाहौरी बोलो ए लाहौरी क्या बदन ठंडा पड़ गया है। लाहौरी से बोलते जवाब पर गए रब्बे काबा की कसम बदन तो ठंडा हो गया लेकिन मेरे ईमान की हालत और भी ज्यादा हो चुकी है। मुहतरमो कुरान दफारबा खपल जान हम पेश करो द कुरान दफारबा हर सब किस्म तकालीफ हम बर्दाश्त करो और उलमाए देवबंद पर नक्श कदम बांधी बचेंगे और इंशाअल्लाह हम बड़ा कुरान हिफाजत बको गौबगन इंशाअल्लाह द कुरान हिफाजत दा पद सिनो की दा कुरान महफूज कवलो से रखेगी और कुम खलक द कुरान खत्म वाला सोच रही हम हक व सदाकत का परचम घर घर लहरा कर दम लेंगे और खल्क का पैगाम हम हक व सदाकत का परचम घर घर लहरा कर दम लेंगे। बातिल के अज़ाइम को वल्ला मिट्टी में मिलाकर दम लेंगे। ये अमरीकी दलाल वाला क्या खाक डराएंगे हमको ईमान व अमल की कुव्वत से हम उनको भगा कर दम लेंगे। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।